ॐ शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य वृद्धवक्त्राद्याः पारिषद्याः परषधं विघ्नं निघ्नं दिशदं विश्वक्षेणं तमाश्रयेत् स्मृति सकलकल्याणभाजनं यत्र ध्यायते पुरुषस्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वथा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदस्थो भगवान् मङ्गलायनो हरिः या भक्तेषां धियस्तेषां कुतस्तेषां पराभरः येषां जीवदस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भुजो भुजो नमाम्यहम् ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः श्रीसीतारामाभ्यां नमः रमादेवी सहित वीरवेङ्कटसत्यनारायणस्वामिने नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो श्री विष्णु शिवपार्श्वतेभ्यो नमो नमः अयं मुहूर्तः शुभमुहूर्तो अस्तु अशेषे हे परिषद्भवत्पादमूले मया समर्पितां इमां सौवर्णी यत्किञ्चित् यथोक्तदक्षिणामिव स्वीकृत्य अत्रोपविष्टानां एतेषां भगवद् भागवताचार्य दिव्यसन्निधौ विज्ञापनं मया क्रियते क्रियमाणं विज्ञापनम् अवधानेन श्रूयताम् अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रियः पते पुरुषोत्तमस्य आदिमध्यान्तरहितस्य अर्चावतारस्वरूपस्य अखिलहेयप्रत्यनेककल्याणगुणगणैकधानस्य अपारकारुण्यसौशील्यवात्सल्य औदार्यसौन्दर्यमहोदधेः जगत्कुटुम्बिनः जगद्रक्षणार्थं लीलया अवतीर्णस्य श्रीरमादेवी सहित सत्यनारायणस्वामि परिपूर्णानुग्रहेण अद्य पौर्णमास्यां सुभतितौ श्रीसत्यनारायणपूजां च करिष्ये कर्तुम् अनुज्ञाम् इति विज्ञाप्य ॐ देवदेव जगन्नाथ जगदानन्दकारक व्रतपूजा प्रवर्तोऽहमनुज्ञां देहि मे प्रभो जय बोलो सत्यनारायण भगवान की जय। ओम आचार्यः प्राणानायम्या श्री गोविंद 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 हास्य श्री भगवतः महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वथ मन्वन्तरे कलयुगे प्रथमे पादे क्रौञ्चद्वीपे रमणकवर्षे ऐन्द्रखण्डे वर्तमानव्यावहारिक प्रभवादिषष्ट्यादिसंवत्सर मध्ये श्री शुभकृत नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे अस्मिन् शुभयोग शुभनक्षत्र एवं गुणसकलविशेषणविशिष्टायाम् अस्यां पौर्णमास्यां शुभतिथौ श्रीभगवताज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीलक्ष्मीनारायणप्रीत्यर्थम् अद्य संकल्पित श्रीरमादेवी सहित सत्यनारायणस्वामी व्रतपूजां च करिष्ये इति संकल्प्याक्षतानुत्तरतो निरस्य अप उपः स्पृश्य ॐ प्रथमतः महागणपतिपूजां च करिष्ये पात्रेषु श्रीं श्रियै नमः अर्घ्यरूपिण्ये अर्घ्यं परिकल्पयामि पितृपरिकरायै गङ्गायै नमः पाद्यं परिकल्पयामि सरस्वत्यै नमः आचमनीयं परिकल्पयामि वरुणायै नमः स्नानेयं परिकल्पयामि सोष्णदाहनप्लावनानि कृत्वा सुरमुद्राणमृतीकृत्य वैकुण्ठे विरजानतीम् आगच्छागच्छागच्छागच्छेति आवाहयामि ॐ अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थां करोति वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाभ्यन्तरस्तुतिः श्रीमन्महागणपतये नमः। इदमासनार्धमक्षतान् समर्पयामि। ॐ ॐ परमधामावस्थित मदनुग्रहकां जय उद्यतावतारयिहाभिमतमन्त्रसिद्धित मन्त्रशरीरो नमो नमः। येहि भगवान्
महागणपतये नमः। अस्मादागच्छागच्छागच्छागच्छेति आवाहयामि प्रणामस्वागत प्रतिमसन्निधि सन्निरोध सामुख्यमुद्रान् प्रदर्शयित्वा हृदयाय नमः। शिरसे स्वाशखाजे वौषड्कवचाय हुं नेत्राभ्यां वौषड् हस्त्राय फट् महागणपतिं ध्यात्वा ॐ गजाननं भूतगणातिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमाश्रुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं। महागणपतिं ध्यात्वा ध्यानं समर्पयामि। पादयोपाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि। ॐ स्नपयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। वस्त्रयुग्मार्धम् ऊर्ध्वपुण्ड्रार्थं यज्ञोपवीदार्थमक्षतान् समर्पयामि। परिमलगन्धं धारयामि, गन्धस्योपरि कुङ्कुमाचूर्णं समर्पयामि। आजनेते पराजने दूर्वारोहन्तु पुष्पिणीः रथाश्च पुण्डरीकाणि समुद्रश्च ग्रहाय मे। श्रीमहागणाधिपतये नमः। पुष्पैः सम्पूजयामि। ॐ सुमुखाय नमः, ॐ प्रमुखाय नमः, ॐ एकदन्ताय नमः, ॐ कपिलाय नमः, ॐ गजकर्णिकाय नमः, ॐ लम्बोदराय नमः, ॐ बालचन्द्राय नमः, ॐ भविष्यचतुराननाय नमः, ॐ हेरम्भाय नमः, ॐ स्कन्धपूर्वजाय नमः, ॐ गिव इट फ्रॉम दैट हैंड। ॐ स्कन्धपूर्वजाय नमः, ॐ गजाननाय नमः, ॐ गणाध्यक्षाय नमः, ॐ कपिलाय नमः, ॐ सिद्धिगणपतये नमः, ॐ बुद्धिगणपतये नमः, ॐ सन्तानगणपतये नमः, ॐ सौभाग्यगणपतये नमः, ॐ लक्ष्मीगणपतये नमः। सिद्धिबुद्धिनायका समेत श्रीमन्महागणपतये नमो नमः। नानाविध परिमळ पत्रपुष्पाक्षत पूजार्चनानि समर्पयामि। परिमल धूपमाग्रापयामि। गणपत्युद्भवयेद्युर्गैर्नानाविधेषु संयुगः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां। धूपदीपानान्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि। सम्भवितफलोदकान् निवेदयामि। ॐ प्रोक्ष्य परिशिच्य शोषणदाहनप्लावनानि कृत्वा स्रवमुद्राणमृतीकृत्य ॐ प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, ध्यानाय स्वाहा, विधानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा। मध्ये मध्ये पाणिनिन्तरापोषणहस्तप्रक्षालन पादप्रक्षालनमुखे शुद्धगन्धूषाचमनीयं समर्पयामि। मुखवाशार्धं ताम्बूलं समर्पयामि। ॐ भूगीपलैश्च कर्पूरैर्नागवल्लीर्दलैर्युधं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां। ताम्बूलं समर्पयामि। ॐ घनानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिः श्रीदशातनं। महागणपतये नमः। आनन्दमङ्गलनीराञ्जनदीपं सन्दर्शयामि। जय बोलो गणेश महाराज की जय। ॐ धाता धातॄणां भुवनस्य यस्पतिर्देवगुं सवितारमभिमाति साहम्। इमं यज्ञमश्विनो भा बृहस्पतिर्देवाः पान्तु यजमानन्यर्धात्। महागणपतये नमः। वेदोक्तस्वर्णमन्त्रपुष्पं समर्पयामि। अनया ध्यान आवाहन षोडशोपचारपूजया भगवान् महागणपतये नमः। सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवन्तु। महागणपति अनुग्रहप्रसादफलसिद्धिरस्तु। आचार्यः संहितया पुनः प्राणानायम्य तस्मिन् सङ्कल्पितविधानेन च श्री सत्यनारायणस्वामी व्रतपूजा मध्ये महागणपतिपूजानन्तरम् इंद्रादि अष्टदिक्पालक नवग्रह पंचलोकपालक पूजां च करिष्ये। क्षतानुत्तरतो निरस्य अपभुपस्पृश्य ॐ इन्द्रं वो विश्वतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः। साङ्गं सायुधं सवाहनं सशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे इन्द्रं दिक्पालकमावाहयामि। स्थापयामि पूजयामि
अग्निं धूतं वृणीमहे होतारं विश्ववेदशम् अस्य यज्ञस्य सुकृतं साङ्घं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे अग्निं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ यमाय सोमगुं सुनुत यमाय जुहुता हविः यमगुं हयज्ञो गच्छत्यग्निधूतो अलङ्कृतः साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे यमं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ मोषणः परा अपरा नैऋतिर्दुर्हना आवदीत् पदीष्टतृष्णया सह साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे नैऋतिं दिक्पालकम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ इमं मे वरुणश्रुति हवमध्या च नुडयः त्वामवस्युराजके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानः सधासास्थे यजमानो हविर्भिः इमं वरुणमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ तव वायुमृतस्पते त्वष्टुर्जामातरद्भुतान् अपांस्यां वृणीमहे साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे वायव्यं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ सोमो धेनगुं सोमो अर्वन्तमासुं सोमो वीरं कर्मण्यं दधातु साधन्यं विदध्यगुं सभेयं पितुश्रवणं यो दधाशु तस्मै साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं कुबेरं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे ईशान्यं दिक्पालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि। अष्टदिक्पालकदेवताभ्यो नमः। स्थिरो भव। ॐ आसत्येन रजसा वर्धमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्यजेन सविधारतेन देवो याति भुवना विपश्यन् साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे सूर्यग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ चन्द्रारिष्ठेतु सम्प्राप्ते चन्द्रपूजां च कारयेत् चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि चक्षुपीठोपशान्तये आप्यायस्व समेधुते विश्वतः सोमवृष्णियं भवावाधस्य सङ्कते साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे चन्द्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ कुजारिष्ठेतु सम्प्राप्ते कुजपूजां च कारयेत् कुजध्यानं प्रवक्ष्यामि सर्वपीडोपशान्तये अग्निर्मूर्धादिवः ककुत्फति पृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सिजिन्वति साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे कुजग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ बुधारिष्ठेतु सम्प्राप्ते बुधपूजां च कारयेत् बुधध्यानं प्रवक्ष्यामि बुद्धिपीडोपशान्तये साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे बुधग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ बृहस्पते अतियतर्यो अर्हाद्युमत्यभाति क्रतुमज्जनेषु यद्धीतयस्तवसर्थप्रजाथ तथस्मासु द्रविनन्देहि चित्रम् गुरुग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ शन्नो देवीरभिष्टाय आपो भवन्तु पीतये शं योरभिस्रावन्तु नः साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्रपरिवारसमेतं नवग्रहमण्डपे शनैश्चरग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ कयानश्चित्र आभुवधूतिः सदा वृदः सखा कया सुज्येष्ठया वृधा साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं नवग्रहमण्डपे राहुग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ केतुं गृह्ण्वन्न केतवे पेशो मर्या अपेशशे समुषद्भिरजायत साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्रपरिवारसमेतं नवग्रहमण्डपे केतुग्रहमावाहयामि
समर्पयामि स्थापयामि पूजयामि आवाहनादि नवग्रहदेवताभ्यो नमः सकल उपचारार्थमक्षतान् समर्पयामि दिव्यताम्बूलं समर्पयामि ॐ घनानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः श्रीदशातनं प्रथमलोकपालकं महागणपतिं ध्यात्वा ॐ ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमदस्सुरुचो वेन आवह सबुद्ध्यावुपमा अस्य विष्ठासधस्तयोनिमसधश्च विवह ॐ साङ्घं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्रपरिवारसमेतं द्वितीयलोकपालकं ब्रह्मणे नमः ध्यायामि आवाहयामि इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निचते पदं समूढमस्य पागुं सुरे साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं तृतीयलोकपालकं महाविष्णुमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ खद्रुद्राय प्रचेदसे मेढुष्टमाय तव्यसे ओचे महन्तमकं हृदे साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्र परिवारसमेतं स्मिन्नवग्रहमण्डपे चतुर्थलोकपालकं महादेवमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ गौरीमिमाय सलिलाय एकपति द्विपतिशा चतुष्पति अष्टापति नवपति सहस्राक्षरा परमे व्योमन् साङ्गं सायुधं सवाहनं शशक्नीपुत्रपरिवारसमेतं गौरीं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि पञ्चलोकपालकदेवताभ्यो नमः सकल उपचारार्थमक्षतान् समर्पयामि अर्घ्यं दत्त्वा ॐ कलशेत् आधारशक्तये नमः कूर्मकालाग्नये नमः अनन्ताय नमः धरण्ये नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः ऋग्वेदाय नमः यजुर्वेदाय नमः सामवेदाय नमः अथर्ववेदाय नमः भौतिकाहङ्काराय नमः तेजसाहङ्काराय नमः वैकारिकाहङ्काराय नमः सत्त्वगुणाय नमः रजोगुणाय नमः तमोगुणाय नमः तुलिकारूपेभ्यो पृथिव्यप्तेजो वायुराकाशात्मभ्यो नमः आस्थरणरूपाय जीवात्मने नमः रां वह्निमण्डलाय नमः सां सोममण्डलाय नमः रां सूर्यमण्डलाय नमः तदुपरि द्वादशदलयुधाय कर्णिकाकेसरयुधाय अव्यक्तपद्माय नमः इति पद्मासनं भद्रासनं परिकल्पयित्वा पद्मासनभद्रासनस्योर्द्वे ॐ परमधामावस्थित मदनुग्रहकां यज उद्यतावतारयथाभिमतमन्त्रसिद्धित मन्त्रशरीरोन्नमो नमः एहि भगवान् श्री सत्यनारायणस्वामिने नमः एहि भगवती श्रीरमादेव्यै नमः अस्मात् कलशे तागच्छागच्छागच्छागच्छागच्छेति आवाहयामि प्रणाम स्वागत प्रथिम सन्निधि सन्निरोध सामुख्यमुद्रान् प्रदर्शयित्वा हृदयाय नमः शिरसे स्वाशिखायै वौषट्कवचाय हुं नेत्राभ्यां वौषट् हस्त्राय पट् श्री सत्यनारायणस्वामिने नमः श्रीरमादेव्यै नमः ध्यात्वा ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्कम् लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दाशीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्बन्धकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां श्रीरमादेव्यै नमः श्रीसत्यनारायणस्वामिने नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आदयोः खाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्धाजमनीयं समर्पयामि ॐ स्मृतयामि स्नानानन्तरं शुद्धाजमनीयं समर्पयामि वस्त्रयुग्मार्थम् ऊर्ध्वपुण्ड्रार्थं यज्ञोपवीदार्थमक्षतान् समर्पयामि ॐ परिमलगन्धं धारयामि
गन्धद्वारान्धुरादर्शां नित्यपुष्ठां करीषिणीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां त्वामिहोपह्वजे श्रियम् गन्धस्योपरि कुङ्कुमाचूर्णं समर्पयामि आजनेथे पराजने दूर्वारोहन्तु पुष्पिणीः रथाश्च पुण्डरीकानि समुद्रश्च ग्रहाय मे श्रीसत्यनारायणस्वामिने नमः पुष्पैः सम्पूजयामि अतः पञ्चामृत अभिषेकपूजां च करिष्ये Can you give this table, Ji? Yeah. Thank you. ओम श्री सत्यनारायण स्वामिने नमः अस्माकं पादयोः पाद्यमुक्तयोः अर्घ्यमुखे दुर्धातमनीयं समर्पयामि ओम नते विष्णोर्ध्यायामानो नन्दुदावनविश्वालेखनं समर्पयामि स्नपयामि स्नानानन्तरं दुर्धातमनीयं समर्पयामि श्री सत्यनारायण स्वामिने नमः ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। जय बोलो सत्यनारायण भगवान की जय। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृद्ध्वा अत्यतिष्ठद्दशाङ्कुलम् पुरुषये वेदगुं सर्वं यद्भूतं यश्च भव्यम् उधामृतत्वशेषानः। Everyone please come one by one and offer milk to God. यत्पुरुषं व्यददुः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्याश्रिताज्यं ग्रीष्मजिद्मः शरद्धविः सप्तास्याशन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवायत्यज्ञं तन्वानाः अपध्नन् पुरुषं पशुं तं यज्ञं परिहिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त स्वाध्यार्षयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मात्स्वा अजायन्त एके चोभयाधदः गावो हजग्निरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यधदुः खदिता व्यगल्पयन् मुखं किमस्य खौ बाहु कावूरुपाधा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः पूरोतथस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राण
नाभ्या आसीदन्तरिक्षम् श्रीष्णोऽध्यो समवर्तत पद्भ्यां भूमिर्धिष श्रोत्रात् तथा लोकावम् अगल्पयन् वेदाहमेतम् पुरुषं महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु भारे सर्वाणि लोकानि विचित्य धीरः नामानि कृत्वा अभिवदन् यथास्ते धाता पुरस्तात् द्यमुता जहार शक्रप्रविद्वान् प्रतितः शतस्रः तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यः हन्ता विद्यते जनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुता विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आधपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे ततब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा अशंवसे ह्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्थम् ॐ पृथिवी शान्ता साग्निना शान्ता सामे शान्ता सुतपं समयत् अन्तरिक्षकं शान्तं तद्वायुना शान्तं तन्मे शान्तं सुतपं समयत् पृथिवी शान्तिरन्तरिक्षगं शान्तिर्भ्यौ शान्तिर्भ्यः शान्तिरवान्तरभिजा शान्तिरग्निः शान्तिरापः शान्तिर्गोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्गोः शान्तिरस्वशान्तिर् अजा शान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिर्शान्तिरेव शान्तिर्शान्तिर्मे अस्तु शान्तिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् बोलो सत्यनारायण भगवान की जय 3 मिनट्स का भजन सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद माधवा नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा
सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा हरे रामा राम रामा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद साई नारायण गोविंद केशवा सत्यनारायण गोविंद माधवा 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 साई नारायण गोविंद केशवा हरे रामा राम रामा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे सत्यनारायण गोविंद माधवा साई नारायण गोविंद केशवा God is ready very quickly with your encouraging bhajans. Madhuri ji, आपको गा सकते हैं? Banami? You want to sing? No. It's okay. She's here. I am the emergency one. She is the one who's singer. Part-time, full. Yeah, I'm part-time one. Yeah, when nobody, then I just do it. Good. How are you? ओम सत्यनारायण स्वामिने नमः। विशेष पंचामृत अभिषेक पूजानन्तरम् पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि स्त्रयुग्मार्धम् ऊर्ध्वपुण्ड्रार्थं यज्ञोपवीतार्थमक्षतान् समर्पयामि गन्धं समर्पयामि गन्धस्योपरि कुङ्कुमाचूर्णं समर्पयामि आयने ते पराजने दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हृदाश्च पुण्डरीकाणि समुद्रश्च ग्रहाय मे पुष्पैः पूजयामि विशेष अष्टोत्तरशतनाम पूजां गत्वेन अस्य श्रीमान् श्रीमतः गोत्रोद्भवस्य योर नेम एंड गोत्र ललिता कुमार नामधेयस्य कौशल गोत्रोद्भवस्य
केतन हांडा, केतन हंडा नामधेयस्य एंजला हांडा, एंजला हंडा नामधेयस्य शिवम हांडा, शिवम हंडा नामधेयस्य सनी रतन, सनी रतन नामधेयस्य मोनिका रतन, मोनिका रतन नामधेयस्य आर्यन रतन, आर्यन रतन नामधेयस्य नियम रतन, नियम रतन नामधेयस्य सह कुटुंबानां श्री सत्यनारायण स्वामी अनुग्रहं మీరు చెప్పండి. प्रतिपाल गोत्रोद्भवस्य वंका उमा महेश्वरराव नामधेयस्य वंका उमादेवी नाम्याः वंका आदित्य वंका कृष्ण चैतन्य नामधेयस्य वंका सूर्य प्रशांति नाम्याः वंका आदित्य कार्तिक नामधेय सह कुटुंबानां सत्यनारायण स्वामी अनुग्रहं మీరు చెప్పండి. चिंतनोल गोत्रोद्भवस्य राजेंद्र रेड्डी नामधेयस्य कृष्णवेणी नाम्याः मुनीश्वर रेड्डी नामधेयस्य श्रेयन रेड्डी नामधेयस्य विजयलक्ष्मी नाम्या सह कुटुंबानां सत्यनारायण स्वामी अनुग्रहम् अस्य श्रीमान् श्रीमतः हरितगोत्रोद्भवस्य माधुरी सह नामधेयस्य शुभनक्षत्रो जातस्य मनीष नामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य मनीष नामधेयस्य पैम नामधेयस्य अलेक्सांडर नामधेयस्य जूलिया नाम्याः रीश नामधेयस्य आर्थर नामधेयस्य तृप्ति नामधेयस्य अवानी नाम्याः अहाना नामधेयस्य बॉबी नामधेयस्य तनुजा नाम्याः प्रयासी नामधेयस्य प्राणव नामधेयस्य तारक नामधेयस्य पूनम नामधेयस्य केशव नामधेयस्य काश्वी नाम्याः देवा नामधेयस्य सह कुटुंबानां सत्यनारायण स्वामी अनुग्रहमस्य श्रीमान् श्रीमतः कुरुवलुडयान् गोत्रोद्भवस्य शुभाकरन् पूर्णनक्षत्रौ जातस्य श्यामला मखनक्षत्रौ जातस्य शश्विन् अश्विनी नक्षत्रौ जातस्य हरिन् पुनर्पूस नक्षत्रौ जातस्य पेरेंट्स ज्ञानांबाल नामधेयस्य मारिमुत्तुपिल्लै नामधेयस्य विजयलक्ष्मी नाम्याः रमणिकन्ना नामधेयस्य संजना कन्नन नामधेय सह कुटुंबानां सत्यनारायण स्वामी अनुग्रहं शिवगोत्रोद्भवस्य नित्यानंदं मनोराधा नक्षत्रौ जातस्य ललिता उत्थान नक्षत्रे अजय गोपाल मूल नक्षत्रौ जातस्य अश्विताश्विनी नक्षत्रौ जातस्य हरिन् अश्विताश्विनी नक्षत्रौ जातस्य निखिल रोहिणी नक्षत्रौ जातस्य हरीश राजाराम कृतिके नक्षत्रौ जातस्य सह कुटुंबानां श्री सत्यनारायण स्वामी अनुग्रहं वीराखन्ना नामधेयस्य गौरवलाल नामधेयस्य दिनेश लाल नामधेयस्य सह कुटुंबानां सह परिवाराणां सकल जनानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुरारोग्य अष्टैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं विशेषाष्टोत्तरशतनाम पूजां प्रकरिष्ये. ओं श्रीमते नमः. ओं केशवाय नमः. ओं नारायणाय नमः. ओं माधवाय नमः. ओं गोविंदाय नमः. ओं विष्णवे नमः. ओं मधुसूदनाय नमः. ओं त्रिविक्रमाय नमः. ओं वामनाय नमः. ओं श्रीधराय नमः. ओं हृषीकेशाय नमः. ओं पद्मनाभाय नमः. ओं दामोदराय नमः. ओं वासुदेवाय नमः. ओं संकर्षणाय नमः. ओं प्रद्युम्नाय नमः. ओं अनिरुद्धाय नमः. ओं ओम सत्यदेवाय नमः. ओम सत्यात्मने नमः. ओम सत्यपूदाय नमः. ओम सत्यपुरुषाय नमः. ओम सत्यनादाय नमः. ओम सत्यसाक्षिणे नमः. ओम सत्ययोगाय नमः. ओम सत्यज्ञानयाय नमः. ओम सत्यज्ञानप्रियाय नमः. ओम सत्यनदिये नमः. ओम सत्यसंगाय नमः. ओम सत्यप्रभुवे नमः. ओम सत्येश्वराय नमः. ओम सत्यकामिने नमः. ओम सत्यपवित्राय नमः. ओम सत्यमंगलाय नमः. ओम सत्यकल्पाय नमः. ओम सत्य प्रभजादये नमः. ओम सत्य विक्रमाय नमः. ओम सत्य सुताय नमः. ओम सत्य अच्युताय नमः. ओम सत्य वीराय नमः. ओम सत्य बोधाय नमः. ओम सत्य धर्माय नमः. ओम सत्य वाचराय नमः. ओम सत्य दंदुष्टाय नमः. ओम सत्य वराहाय नमः. ओम सत्य पारणाय नमः. ओम सत्य पूर्णाय नमः. ओम सत्य औषधाय नमः. ओम सत्य अच्युताय नमः. ओम सत्य परिवर्तनाय नमः. ओम सत्य बुभुवे नमः. ओम सत्य इष्टाय नमः. ओम सत्य रेष्टाय नमः. ओम सत्य विक्रमणे नमः. ओम सत्य धन्वने नमः. ओम सत्य मेधाय नमः. ओम सत्य धीराय नमः. ओम सत्य वरवे नमः. ओम सत्य गालाय नमः. ओम सत्य मित्राय नमः. ओम सत्य वसवे नमः. ओम सत्य मोहाय नमः. ओम सत्य रुद्राय नमः. ओम सत्य ब्रह्मणे नमः. ओम सत्य अमृताय नमः. ओम सत्य वेदांगाय नमः.
ओम शक्ति सदरात्मने नमः ओम शक्ति भोक्त्रे नमः ओम शक्ति सुद्वे नमः ओम शक्ति अच्युताय नमः ओम शक्ति इंद्राय नमः ओम शक्ति संगाय नमः ओम शक्ति विदग्राय नमः ओम शक्ति नेमाय नमः ओम शक्ति वेदाय नमः ओम शक्ति वेदाते नमः ओम शक्ति बीजाय नमः ओम शक्ति माय नमः ओम शक्ति मोहाय नमः ओम शक्ति सुंदराय नमः ओम शक्ति भास्कराय नमः ओम शक्ति दवस्य नमः ओम शक्ति संभाय नमः ओम शक्ति उन्द्राय नमः ओम शक्ति लोकपालकाय नमः ओम शक्ति चित्राय नमः ओम शक्ति राय नमः ओम शक्ति दिक्पालकाय नमः ओम शक्ति धनरात्राय नमः ओम शक्ति पूजाय नमः ओम शक्ति वाक्याय नमः ओम शक्ति गुरवे नमः ओम शक्ति ज्ञानवाय नमः ओम शक्ति साक्षिये नमः ओम शक्ति समुद्राय नमः ओम शक्ति समुद्राय नमः ओम शक्ति वाक्मय नमः ओम शक्ति वासवे नमः ओम शक्ति साक्षाय नमः ओम शक्ति आनंदाय नमः ओम शक्ति नीरजाय नमः ओम शक्ति श्रीपादाय नमः ओम शक्ति कुहाय नमः ओम शक्ति योधराय नमः ओम शक्ति रुद्राय नमः ओम शक्ति कमलाय नमः ओम शक्ति नालाय नमः ओम शक्ति हस्ताय नमः ओम शक्ति बाहवे नमः ओम शक्ति विजयाय नमः ओम शक्ति मुख्याय नमः ओम शक्ति दमश्राय नमः ओम दक्षिणाशिकाय नमः ओम दत्तिराष्ट्राय नमः ओम शक्ति दक्षिणे नमः ओम शक्ति सृष्टि नमः ओम शक्ति मगुड़ाय नमः ओम शक्ति वांगाय नमः ओम शक्ति आभरणाय नमः ओम शक्ति आयुधाय नमः ओम शक्ति श्री वल्लभाय नमः ओम शक्ति कुत्ताय नमः ओम शक्ति रुद्राय नमः ओम शक्ति वामावताराय नमः ओम शक्ति ग्रहरूपिणे नमः ओम श्री सत्यनारायण स्वामिने नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम सुचजे नमः ओम स्वाहाजे नमः ओम सुधाजे नमः ओम सुधाजे नमः ओम धन्याजे नमः ओम नवदुर्गाजे नमः ओम महाकाल्ये नमः ओम ब्रह्म विष्णु शिवात्मिकाजे नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नाजे नमः ओम भुवनेश्वर्ये नमः ओम रमादेव्ये नमः ओम रमादेवी सहित वीरवेङ्कटसत्यनारायण स्वामी परब्रह्मणे नमो नमः। नानाविधानि परिमलपत्रपुष्पाक्षतपूजार्चनानि समर्पयामि परिमलधूपमाग्रापयामि वनस्पत्युद्भवैर्दिव्यैर्नानागन्धैः सुगन्धितः आग्नेयः धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानान्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि सम्भवित फलोदकान् निवेदयामि ओम प्रोक्ष्य परिशिच्य शोषणदाहनप्लावनानि कृत्वा श्रद्मुद्राणमते कृत्य ओम देवस्तत्वा सवितुपृथवे अश्विनो बाहुभ्यां पूष्णोहस्ताभ्यां मध्ये पानीयं पराभूषणं प्रक्षालनमुखे शुद्धगण्डूषाचमनीयं समर्पयामि मुखवासार्धं ताम्बूलं समर्पयामि ओम हिरण्यपात्रं मधो पूर्णं दधाति मधव्योऽसानीति एकधा ब्रह्मणमुपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति। बोलो सत्यनारायण भगवान की जय। ओम श्री सत्यनारायण स्वामिने नमः। आनंदमंगल नीरांजन दीपं समर्पयामि देवदेव जगन्नाथ जगदानन्दकारका कथाश्रवण प्रवर्तोऽहं कथा प्रारंभ प्रवर्तोऽहम् अनुज्ञां देहि मे प्रभो। Everyone take little yellow akshata till the 5 chapters done. ओम स्कान्धपुराणे रेवाखाण्डे सत्यनारायणस्वामी व्रतकथायां प्रथमोऽध्यायः प्रारम्भः। Chapter 1. Once upon a time, while traveling the 3 worlds, Yogiraj Narad Muni reached Mrityulok. He saw the human beings suffering immensely. He visited the abode of Lord Vishnu, who alone can relieve the mankind from the sufferings. There he met the Almighty Lord Vishnu with 4 arms, having Shankha, Chakra, Gada, Padma, wearing Tulasi Mala on his neck. He started to pray,
and requested, O Lord, you are the supreme power. Nothing can touch you, not even wind or mind can get you. Your power is limitless. You know everything. You help your devotees to overcome their sufferings and sorrows. Hearing all the pleadings of Sadhu Narad Muni, the Almighty Supreme Lord Vishnu, knowing everything, asked Narada Muni, O Narad, why have you come to me, and what do you want from me? Tell me, I want to hear the same from you. Yogiraj Narada Muni replied, O Lord, I just went to Mrityulok, where I saw all of humankind being suffering in sorrow due to their previous karma. O Lord, the Almighty, is there no way that their suffering become less, or is it possible that they get complete relief from their sufferings? If so, please let us know. The Lord at once replied, O Narad, you have asked a very good question for the benefit of all humankind. To free mankind from all sufferings and to ultimately reach heaven, there is one vrat. Today I will tell you all about it. Anyone who does Sathyanarayana Swami vrat in right way will get all the pleasures on earth, will reach his goal. Yogiraj Narada Muni then asked, O Lord, has anyone kept this fast before? This vrat is done on which day? How exactly is it done? Please do let us know all the details. Whosoever does Bhagavan Sathyanarayana Ji's Katha with Brahmin, with family, full rights will be relieved of his sufferings and sorrows, will be bestowed with increase in wealth and wisdom, will be blessed with children, get overall victory and increased devotion. For this prayer one require ripe bananas, ghee, milk, chori. After the prayers, all present must have the prasad, then take their meals together. Then sing, praise and chant mantras of Lord Satyanarayan. By doing this, their wishes will be fulfilled. This vrat in Kali Yuga gives the boon, rewards very quickly. This chapter of Satyanarayan Ji is over. All chant Sathyanarayana Swami Ki Jai. Sriman Narayana Narayana Bhajaman Narayana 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 Sriyastantaya Kalyana Nibhaje Sri Venkateswara Mangalam. Jai Bolo Satyanarayana Bhagavan Ki Jai. Skandha Purane Reva Khande Satyanarayana Swami Kathayam Dvitiyodhyajaha Prarambaha. Each family or each person can read one chapter. The Lord said, chapter 2. The Lord said, O Nard, now I will tell you about the first person who did this fast. In a place named Sundar Kashipur, there used to live a very innocent Brahman. In hunger and thirst, he used to roam for his daily bread. When the loving Lord saw the Brahmin in sorrow and begging daily, he took disguise of an old Brahmin and asked him, Oh dear, why are you so sad? Please tell me all about your difficulties. Is there any way I could help you out? The Brahman told the Lord, I'm a poor Brahman and I roam daily for bread. Do you know if there is any way to come out of all this sorrow? The old Brahman Lord said, Lord Satyanarayan Ji grants all the wishes of all people. Dear Brahman, that's why if you pray to him and keep his fast, you will overcome all your sorrow and get moksha. After telling him all the details of the prayer and the fast, the old Brahman, the Lord disappeared. The Brahmin could not sleep that night. He kept thinking of the fast and the prayer which the Lord had asked him to do. In the morning, he woke up with the thoughts that anyhow he must do the prayer and went out for his bhiksha. On that day, the Brahmin got a lot of money from which he bought all the necessary things for the prayer, called his family and did Lord Satyanarayan Ji's prayers. By doing so, the Brahmin overcame all his sorrows and became rich. From that time onwards, he used to do the prayers every month without fail. In this way, whoever does Lord Sathyanarayan Ji's prayer will get moksha.
Anyone on earth who does this prayer will be relieved from his sorrows. When Narada Muni noticed that people on the earth were eager to know about the other people who kept this fast, he narrated another story. The same Brahmin, now a rich person, used to do the prayer every month without fail with his family. Once he was doing his prayer, a woodcutter passed from there. After keeping the bundle of wood outside the Brahmin's house, he went in for some water. The thirsty woodcutter saw the Brahmin doing his prayer. He bowed down to the Brahmin and asked him, "O Brahmin, what are you doing? Please tell me all about it." To the Brahman replied, "To grant all the wishes of human beings, this fast and prayer is useful. I have acquired all the wealth and fame by doing this prayer of Lord Sathyanarayana ji." After hearing about the prayer and drinking the water, the woodcutter felt happy. He ate the prasad and left for his house. Thinking of Lord Sathyanarayana ji in his mind, he said, "Whatever today I get from selling the wood, I will also do this prayer." So thinking, he kept the bundle of wood on his head and left homewards. On the way home, he went roaming in Sundarnagar for selling the wood. On that day, he got 4 times more money than usual for the wood. Feeling happy, he went and bought all the things necessary for the prayers: ripe bananas, sugar, ghee, wheat flour, and etc. Proceeded homewards. On reaching his house, and after cleaning it, he called his family and did the prayer with the due respect. The reward of the fast was that he became rich and had all the pleasures of life on this earth. And in the end of his life, he went to heaven. This chapter of Lord Sathyanarayana Swami ji is over. All chant Shri Sathyanarayana ji ki jai. जय श्रीमन्नारायण Narayana, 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 Narayana. ॐ लक्ष्मी सविद्धमालोकसुद्रो विभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम्। सत्यनारायण भगवान् की जय। स्कान्धपुराणे रेवाखाण्डे सत्यनारायणस्वामिकथायां तृतीयोऽध्यायः प्रारम्भः। Chapter 3 Sundarraj Ulkamukh. Narad said, "Oh dear people, now let me tell you another story. There was a king named उल्कामुख Ulkamukh. He was a very wise, and he would go daily to the temple, give a donation to the Brahmins. His wife was a pious, a beautiful lady. At the banks at मधुशाला Madhusala river, one day when they were doing a Lord Sri Sathyanarayana ji prayer, a wealthy business man was passing from there. He arched his boat, went up to the king, asked him, "O king, what are you doing with so much bhakti? I wish to know. Please tell me all about it." The king replied, "O merchant, I am praying to the great Almighty, the boon giver Lord Sathyanarayana ji, for a son." The merchant, on hearing this request, the king to tell him all about the past prayer, as he was a children's too. The king told him the full details of the prayer fast. After hearing all the details, he decided in his mind to keep this fast. The merchant then left homewards. On reaching home,
he told his wife Leelavati all about the fast prayer, said, "We will do this fast when we get a child." One day, with the grace of Lord Sathyanarayana, his wife became pregnant. In 10 months' time, she gave birth to beautiful daughter. They named her Kadavati. Days passed by. One day, Leelavati slowly, sweetly reminded her husband about her prayer feast, requested him to fulfill his promise. The merchant told his wife that during the time of Kadavati wedding, it would be easy to observe the sun, for at the moment he was busy in his business. So saying, he left for his business trip to various villages. Kadavati grew up to the beautiful girl. When the merchant saw that his daughter was in marriageable age, he called the match marker, requested him to search an equal match for his daughter. Hearing the merchant's request, the match marker reached Kanchannagar. From there, he bought the proposal for young, handsome boy. The merchant linked the proposal for the boy had all good qualities too. He then spoke to the boy's parents, fixed his daughter's marriage. The marriage was done with all the religious ceremonies, ritual. Unfortunately, the merchant forgot all about his promises to do Lord Sathyanarayana prayer fast. The Lord got angry at the false promise made by the merchant. The merchant, after few days, left for his business trip with his son-in-law. They archered their boat in a beautiful village named Ratnapur. In those days, King Chandraket used to rule the village. The Lord was angry with the merchant for the false promise made by him, so he wanted to teach him a lesson. One day, the thieves robbed the health of the king. They stayed where the merchant was staying, seeing the ground following them. They left all the loot over there where the merchant was staying, hid themselves. When the ground reached the merchant place, they saw all the king's wealth, thinking them to the robberies. They had cleft the merchant. His son-in-law took him to the king, told him that they were responsible for the thief. The king, without questioning or listening to them, ordered to put them in a dark cell. Due to Lord Sathyanarayana Maya, nobody heard them. Even their wealth was confused by the king. At the merchant's house, the thieves robbed all their wealth. His wife, daughter had to beg for their daily bread. One day, begging for food, Kadavati reached a Brahmin's house where at that time Lord Sathyanarayana Puja was going on. After listening to the prayer, taking the prasad, she left for home. By the time it had become dark, Leelavati was worried. She asked her daughter Kadavati, "Where are you so late?" To which Kadavati told her mother, "Oh mother, told in Brahmin's house, I heard a prayer. By doing this prayer fast, all
your wishes get fulfilled. On hearing this, Leelavati started doing all the preparations for the prayer of Lord Sathyanarayana. She said the fast prayer, asked the Lord for forgiveness, prayer that her husband, her son-in-law, should return home safely. Lord Sathyanarayana was pleased with the prayers that the past. One day he told King Chandraketu in his dream, "O king, you must release the merchant, his son-in-law, from the dark cell. Tomorrow morning give them their wealth, set them free. If you do not do so, your kingdom will be destroyed." In the morning, the king called the court people, told them about the dream. The court people, after hearing about the dream, come to the consolations to free the merchant, his son-in-law. They asked the ground to bring the prisoners from the dark cell. King Chandraketu gave them good clothes, all their wealth, plus some more, set them free. The king told them that due to their wrongdoings, they had undergo this suffering, but now there was nothing to fear. They could go back home. They borrowed down to the king, left homewards. This chapter of Lord Sathyanarayana is over. All chant say Sathyanarayana की जय। स्कांदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण स्वामी कथायां तृतीयोऽध्यायः समाप्तः। श्रीमन्नारायण नारायण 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 ओम नित्याय निरवत्याय सत्यानंदसुतात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेंकटेशाय मंगलम। बोलो सत्यनारायण भगवान की जय। स्कांदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण स्वामी कथायां चतुर्थोऽध्यायः प्रारम्भः। Chapter 4. Puji said the merchant prayed first and then gave some wealth to the Brahmin before starting his journey homewards. When they went little further, Lord Sathyanarayana wanted to test them. He took the disguise of an old man and went up to the merchant and asked him, "What is in your boat? Give me little from there." In his ego and pride, the merchant replied, "O old man, we have nothing in our boat except hay and leaves." On hearing such harsh words from the merchant, the Lord said, "Your words will be true." So saying, he went from there and sat on the bank of the river. When the Lord went away, the boat started to rise higher in the water. The merchant was surprised at this. When he went to check the boat, he saw that his boat was filled with leaves and hay only. Seeing this, he fainted. When he came to his senses, he was very much worried. He said, "How could this happen?" At this, his son-in-law told him, "Do not cry over this. All has happened because you spoke harshly to the old man and lied to him. Still nothing is lost. You could go back to him and ask him for forgiveness, and he will set everything right." The merchant, after hearing the words of his son-in-law, went in search of the old man. He bowed down before him and with respect said, "O Lord, please forgive me for the false, harsh words that I have spoken to you." So saying, he bowed down with tears of sorrow in his eyes. When the Lord saw the merchant in his state of sorrowness and crying for forgiveness, he said, "Do not cry, listen to me. O foolish person, due to your false promise, you have seen all this sorrow and suffering." On hearing the Lord say this, the merchant said, "O Lord, nobody can recognize your Maya. Not even the gods or Brahmins know
your ways and forms. I promise that I will pray to you. So saying, he asked for forgiveness. He said, please forgive me, and let my boat be filled with wealth once again like before. On hearing the merchant's words filled with bhakti, the Lord was happy, and he fulfilled his wish. When the merchant mounted his boat and saw it filled with wealth again, he thanked the Lord and said, with Lord Sathyanarayana's grace, my wish is fulfilled. When I reach home, I will do his prayer and fast. So saying, he left the homewards. When the merchant saw that his hometown Ratnapur is nearing, he sent a messenger in advance to his house to inform his wife and daughter of his homecoming. The messenger, on reaching the merchant's house, bowed down to the merchant's wife and gave them the most awaited news that the merchant and his son-in-law have reached the Ratnapur. Leelavati had just finished doing her Sathyanarayana's Puja. She told her daughter to finish doing the prayer and then come and receive her husband and her father. Kalavati finished doing her quickly and without taking the prasad left to meet her husband. The Lord got angry at her behavior, so he drowned her husband with the boat. When Kalavati did not see her husband, she was shocked and she fainted on the floor. On seeing his daughter in this state of affairs, the sudden disappearance of the boat, the merchant was shocked. He prayed to Lord Sathyanarayana, asked him for forgiveness and prayed to the Lord to take them out of this difficulty. The Lord then made an announcement, O merchant, your daughter in a hurry to meet her husband has left my prasad. Hence you cannot see her husband now. When she goes back and takes the prasad with the due respect and then returns, only then she will see her husband. On hearing the voice, Kalavati ran home, ate the prasad and came back and met her husband. When the merchant saw this, he was very happy. The merchant then did Lord Sathyanarayana's prayer and fast with his family every month. Finally, he had all the pleasures of life, and after death, he went to heaven. This chapter of Lord Sathyanarayana is over. All chant Lord Sathyanarayana ki jai. Om Skanda Purane Reva Kande Satyanarayana Swami Bhajan Samaptaha Sriman Narayana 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 Bhajman Narayana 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 Lakshmi Narayana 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 Satyanarayana Narayana Narayana Om Sri Vaikuntha Viraktaya Swami Pushkarimikate Ramamanaja Venkateswara Mangalam Jai Bolo Satyanarayana Bhagavan Ki Jai. Skanda Purane Reva Khande Satyanarayana Swami Kathayam Panchamodhyayaha Prarambhaha. Chapter 5. Sutaji said, O people, listen further to another story. A king named Tungatwaj was famous for his generosity to his subjects, but he had to suffer a lot due to disrespect he had shown to the prayer of Lord Sathyanarayana and his prasad, which he did not accept when it was offered to him. One day, when hunting in a forest, he sat down under a tree. There he saw a few villagers doing a prayer of Lord Sathyanarayana. The king saw all this, but due to his false ego, neither did he join them nor bow down to the idol of the Lord. When the villagers gave him the prasad, he did not accept it and went away from there. When the king reached his kingdom, he saw that everything was destroyed and all his 100 sons were lying dead on the floor. The king realized that this had happened all due to his false ego. So thinking, he started walking towards the place where the villagers were doing their prayers. There, with them, he did the prayers of Lord Sathyanarayana and had the prasad and chant milk, sugar, curd, tulsi leaves and honey mixed together and put it in all his sons' mouth. By doing this, all his sons became all right. He had back all his wealth and comfort of life, and finally in the end, after he died, he went to heaven. Anybody who keep this fast with full faith and recite the prayers of Lord Sathyanarayana, all his wishes will be fulfilled. With the grace of the Lord, he will get eternity. The wealthless will receive wealth, will go to the heaven, and finally will come out of the circle of birth and the death. The names of the person who kept this fast and took rebirth are as follows. The Brahmin
took birth as Sudama, and his entire life he served the Lord Krishna and attained moksha. King Ulkamugu took birth as King Dasarath, and in that life he became the father of Lord Rama and attained eternity. The merchant took birth as King Morath, who cut his son in half and offered to the Lord and got moksha. King Tungatvaj took birth as Kesavat, who took birth Rama across the river, served him and got moksha. In this way, whoever does Lord Sathyanarayana's prayers will be free from all sorrows and will definitely reach heaven and get moksha. This chapter of Lord Sathyanarayana is over. All chant Lord Sathyanarayana ki jai. Om Skandhapurane Revakande Sathyanarayana Swami Kathayam Panchamodhyayaha Samaptaha Sriman Narayana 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 Bhajman Narayana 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 Lakshmi Narayana Mangala Sadhana Parairmahakarya Purogame Narvaisya Purvairacharye Satyataya Mangalam Bolo Satyanarayana Bhagavan Ki Jai. Everyone please come one by one and offer the half akshata to Kalash and half to your head. Yes, you can offer the half to Kalash and half to your head. You need help? Yes, you go. No, you go ahead. కాసేపు కూర్చుంటే అదే అవుతుంది. ఓం పౌర్ణమాశ్యాం శుభతితో మాసే మాసే నిర్వాహితస్తి రేణుకాదేవీ పూజాం చ కరిష్యే. ఓం శ్రీ రేణుకాదేవ్యై నమః. ఇదమాసనార్థం పుష్పాంజలిం సమర్పయత్వా శ్రీ రేణుకాదేవ్యై నమః. ఆగచ్చాగచ్చేత్యావాచ్య పాదయో పాద్యనమస్తయోర్ధం ముఖోద్ధాతమనీయం సమర్పయామి సమయామి. స్నానానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి. వస్త్రయుద్ధార్థం పూర్ధ్వ పుండ్రార్థం సకల ఉపచారార్థం పుష్పాంజలిం సమర్పయామి. పరిమళధూపమాగ్రాపయామి. ఓం వనస్పత్యుద్భవే భుజేర్నానాగంధేషు సంయుతః ఆగ్రేయః సర్వదేవానాం ధూపోజం ప్రతిగృహ్యతాం. ధూపమాగ్రాపయామి సాక్షాత్ ప్రత్యక్ష దీపం దర్శయామి. ధూపదీపానాంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి. సంభవిత ఫలోదకాన్ నివేదయామి. ఓం మహాదేవ్యై చ విద్మహే ధనదగ్నీ తస్మై చ ధీమహి తన్నో రేణుకాంబా ప్రచోదయాత్. రేణుకాదేవ్యై నమః. ఆనందమంగళనీరాంజనదీపం సందర్శయామి. जय बोलो रेणुका माता की जय. ओम प्रोक्ष्य परिषिच्य शोषणदाहनप्लावनानि कृत्वा सुरभिमुद्राणमृतीकृत्य ओम श्री सत्यनारायण स्वामिने नमः.
नैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वामध्ये मध्ये पाणिन्तरापूतः प्रक्षालनम् पादप्रक्षालनमुखे शुद्धगण्डूषाचमनीयम् समर्पयामि। ॐ राजाधिराजाय प्रज्ञताहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। श्री सत्यनारायण स्वामिने नमः। आनन्दमङ्गलनीराञ्जनदीपं सन्दर्शयामि। Everyone please hold the flower and we have to offer to the God. Om Sahasrasirusham Devam Vishwaksham Vishwadham Bhuvam. Yeah, you can keep it. Vishwasambhuvam Vishwam Narayanam Devamaksharam Paramam Prabhum Vishwatah Paramam Nityam Vishwam Narayanagum Harim Vishwamevedam Purushastadvishwamupajivati Patim Vishwasyatmeshwaragum Sashvatagum Sivamachyutam Narayanam Mahagnyeyam Vishwatmanam Parajanam Rutagum Satyam Param Brahma Purusham Krishna Pingalam Urdhvaretam Virupaksham Vishwarupaya Vai Namo Namaha नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति यजेवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वामपामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति यजेवं वेद यो अप्सुनागुं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति हि श्री सत्यनारायण स्वामिने नमः। अनया ध्यान आवाहन षोडशोपचार पूजया भगवान् सत्यनारायण स्वामिने नमः। सुप्रीत सुप्रसन्ना वरदा भवन्तु पादारविन्दयोः वेदोक्त स्वर्ण मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। Everyone offer the flowers to the God, then do pradakshina and namaskaras. After offering the flowers, people can do pradakshinas and namaskaras. Om Dhani Kahani Chamadhani Dhanmantarkradhani Dhani Dhani Pranashanti Pradakshinam Pade Pade Apoham Papa Karmanam Papa Shambhavaha Ahimam Gravayadi. Whoever offered the flower, they can do pradakshina namaskaram. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षो जनार्दन रक्ष रक्षो महेश्वर रक्ष रक्षो गणाधिप रक्ष रक्षो श्री सत्यदेवा। जय बोलो सत्यनारायण भगवान की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव।